जुल्म हो गया, आज तो पणघट के ऊपर मैं एक इसी टूम देख के आए सां, तन्नै देखी नहीं होगी। की बात है, वो यहाँ का भी एक पुराना रंग है। बोले, "भाई परदेसी, उड़े बैठ जा, तो तन्नै पाणी पीणा, पाणी पी, और हम तेरी नौकरी न्यू आले तेरा जॉब कार्ड बनवा के ल्यावांगे हमारी मारू रानी के पास।" क्यों, मारू का जो पति था वो शराब का आदी था, तो उसने तो यो मालूम नहीं अपना मामा कौन से गाम से, तो पूरे दिन पिया करता वो तो। और वो मारू खुद राजपाट संभाला करती। तो फिर वो मारू के पास हो जाती है। मैंने बताया था पिछले उस, वो एक रंग बताया था मैंने। वो बोले, "आए पणिहारी, इतनी इकट्ठी होके क्यों आई थम?" बहुत पुराना रंग है और छोड़ दिया गाने वालों ने भी ये। इन रंगां के काल पड़ गया, अभी आपने नहीं फिरा क्या? बोली, "मारू के बतावां, पणघट ऊपर।" हाँ, वो जो उसका थोड़ा मॉडिफिकेशन करके बदल भी रखा है। आज पणघट ऊपर आ रहा, ए मेरी मारू रानी, एक सजीला जवान। पणघट ऊपर आ रहा है मेरी मारू रानी, एक सजीला जवान। ऐसा और ना देख्या री बंदा, देखी रूप नै त्योर पड़े मंदा। चंदा भी लखे शरमा रहा, या टक्कर शरमा रहा, आ रहा। चंदा भी डिम लागा इसने देखा जब, चंदा भी लखे शरमा रहा, ए मेरी मारू रानी सुथरी गजब की शान। तो बोली, "तो हम क्यों चक्कर में पड़ गए कि हम कह दिया कि आपसे उन्होंने किस की बात हुई?" बोले, "किसी कह दिया इसी चीज को देखी ने, बलकारी सै जाने ना डरना, लड़े है काल से भी हो चाहे मरना, करना नौकरी चाह रहा, ए मेरी मारू रानी, वैसे भी चतुर सुजान।" मीठा रंग था ये। तो बोली, "बताओ के करां?" बोले, "न्यू राख ले उसने, रख ले रोजी करांगी दर्शन, दर्शन कर दिल हो जाएंगे परसन, रख ले रोजी करांगी दर्शन, दर्शन कर मन हो जाएंगे परसन।" ढैया मिलान देखना, वो श्री कृष्ण मन भा रहा, ए मेरी मारू रानी, कह सै गोपनी आन। हम उसने देख देख के पाणी भरया करांगे, तू उरे राख ले। और रोटी, रोटी मांगे सै और कुछ कपड़े, रोटी। और भगवान ने चाहे तो हम जाणां घड़ी आवे उमंग की, कविता भी गाणी गिरवर सिंह की, वो प्रेम भाव से गा रहा, प्रेम भाव से गा रहा, ए मेरी मारू रानी, रस की भरी सै जुबान। ये लगाई थी गिरवर सिंह ने। तो मारू तो फिर भी जनानी तो थी, मारू भी तो। न्यू बोले, "भाई, इसो है तो मन्ने दिखाओ ल्याके।" फिर वो जाके न्यू बोली पणिहारी, बोले, "भाई, चाल तन्ने परदेसी, वो मारू रानी ने बुलाया है तेरे को।" और वो आवता दिखा जो मारू ने भी धरती फिरती दिखी कि यो वो परदेसी जो रोटी कपड़े की भीख मांग रहा कि रोटी कपड़े की नौकरी मिल जा। तो मेरे तकदीर में कहाँ यो ढोल, उसका नाम था, उसके पति का नाम ढोल था, राजा ढोल। ढोला मारू जो बात है, ढोला मारू राजस्थान की बहुत प्रसिद्ध चीज सी। चक्कर खा गई वो, राम रूमी ने भूल गई वो तो। ये परदेसी भगवान, अलबत्ता तो मेरा पति होता कायदे से तो, और पति ना तो कम से कम बेमाता सत्यानाश ने मेरा बेटा तो बना दिया हो, इसा बेटा भी ना दिया तो मेरा भाई तो कम से कम होना चाहिए था यो। वो करे राम रूमी, बावली हुई बैठी। बहुत अच्छे अच्छे रंग लगा रहा है कि ये फिल्मी रंग लगाए यहाँ पर तो। उसने बाद में प्रणाम करया कि बहना प्रणाम। जब वो बोली, "हाँ प्रणाम, बैठिए मुसाफिर।" बोले, मैंने सुना आप नौकरी के लिए आए। बोले, भाई आए तो नौकरी खातर हो। कितनी तनख्वाह? बोले, अरे रोटड़ी मिल जाए तो कपड़ा मिल जाए बस, और नौकरी क्या काम कर लिया करे। बता अपनी दर्द भरी कहानी। वहाँ की लगा के उसने, टेक टेक बताऊंगा, फिल्मी धुन में लगाया। ये सुन ना हे मारू बहना, सुन ना, मेरी जिंदगी तो एक झमेला री, जिंदगी एक झमेला। तेरी दिया अंबर नै ठा गेर मैं, धरती माता नै झेला। ये रंग में आया है। जाने वाली, जाने वाली, रुक जा। बहुत अच्छी कविता बनाई है और भाव भी अच्छा दिया।